नमस्कार दोस्तों। नवरात्रि स्पेशल में आपका स्वागत है। पेश है आप सभी के बीच लेकर उपस्थित हूँ अपना एक और भजन। तो आप लोग इस भजन को ध्यान सुने, जो कि इस प्रकार है। एक भक्त है माँ का, तो आंख से अंधा है, तो माँ के दरबार में गया है, तो माँ से प्रार्थना कर रहा और क्या कह रहा है, इस भजन के माध्यम से आप सबको बता रहा हूँ। तो आप लोग ध्यान सुने, जो कि इस प्रकार है। अरे कैली हम कवन कसूर हो, नया नवा से सूर कैलू माई। कैली हम कवन कसूर हो, नया नवा से सूर कैलू माई। नया नवा से सूर कैलू माई, नया नवा से सूर कैलू माई। कैली हम कवन कसूर हो, नया नवा से सूर कैलू माई। कैली हम कवन कसूर हो, नया नवा से सूर कैलू माई। अरे लऊ के न माई कैसन तोहर बा मंदिरिया, तोहर बा मंदिरिया माई, तोहर बा मंदिरिया। हो लऊ के न माई कहाँ तोहर बा दुहरिया, तोहर बा दुहरिया माई, तोहर बा दुहरिया। अरे बानी हम बड़ा ही मजबूरो, नया नाम से सूर कैलू माई। बानी हम बड़ा ही मजबूरो, नया नाम से सूर कैलू माई। अरे नया नाम से सूर कैलू माई, नया नाम से सूर कैलू माई। बानी हम बड़ा ही मजबूर हो, नया नावा से सूर कैलू माई। और क्या कहता है। और कैसे के माई तूहे नारियल चढ़ाई, नारियल चढ़ाई माई, नारियल चढ़ाई। हो कैसे के माई तूहे चूनर चढ़ाई, चूनर चढ़ाई माई, चूनर चढ़ाई। अरे कहाँ जराई हम कपूर हो, नया नावा से सूर कैलू माई। कहाँ जराई हम कपूर हो, नया नावा से सूर कैलू माई। नया नवा से सूर कैलू माई, नया नवा से सूर कैलू माई। बानी हम बड़ा ही मजबूर हो, नया नवा से सूर कैलू माई। अरे लऊ के न माई कैसन तोहर बा मूर्तिया, तोहर बा मूर्तिया माई, तोहर बा मूर्तिया। अरे लऊ के न माई कैसन तोहर बसूरतिया, तोहर बसूरतिया माई, तोहर बसूरतिया। अरे लऊ के ना हथवा के त्रिशूल हो, नया नावा से सूर कैलू माई। लऊ के ना हथवा के त्रिशूल हो, नया नावा से सूर कैलू माई। बानी हम बड़ा ही मजबूर हो, नया नावा से सूर कैलू माई। कैली हम कवन कसूर हो, नया नावा से सूर कैलू माई। धन्यवाद दोस्तों।